जीविताचो उंटो सर्गीता देवलो संवसारा सासनीक जीव दिवच्या बापान तो धाडलो बरोबर म्हणया जीविताचो उंटो सगळे म्हणा जीविताचो उंटो तो सर्गीता देवलो जेजू आमच्या मदीं आसा सगळे म्हणया आमी संवसारा सासनीक जीव दिवच्या बापान तो धाडलो सगळे जेजू हात उक्तार म्हणा जीविताचो उंटो तू सर्गीता देवलो संवसारा सासनीक जीव दिवच्या संवसारा सासनीक जीव दिवच्या बापान तो धाडलो John chapter 6 verse 35 तुझे लागी येता तो केदीस भुकेऊन सोना वैसम्या तुका सत्मंता तो केदीस तानेऊन सोना दोन्ही हात आमचे म्हज्या फाटल्यान म्हणा हांव तुका सत मानता सम्या म्हणा हांव तुका सत मानता हांव तुजेर पातयेता जेजू हांव तुजेर पातयेता हांव तुजेर पातयेता जेजू म्हणत हांव तुजेर पातयेता जेजू तू आरामानी अंत हांव तुजेर पातयेता जेजू तू आरामानी अंत तू आरामानी अंत आमचे जब हांव तुजेर पातयेता जेजू दोन्ही हात वयर म्हणया वडतळ म्हणया आणि वडतळ म्हणया आमचे जणकलांचे जबाब हांव तुजेर पातयेता जेजू म्हणया तू आरामानी अंत तू म्हजे सासणी जिवीत तू म्हजो गुण करणार तू म्हजो वैस तू म्हजो आधार तू म्हजो आधार तू म्हजो भरवसो तू म्हजे कष्ट परिहार करूंक शकताय तुवें म्हजी पिडा तुजेर वमयलाय तुवें म्हजी पिडा तुजेर वमयलाय म्हजे उणेपण तुवें घेतलाय म्हजी अस्कतकाय तुवें घेतलाय म्हजी अस्कतकाय तुवें घेतलाय म्हजे पाताक तुवें तुजेर घेतलाय म्हजी अस्कतकाय तुवें तुजेर घेतलाय म्हाका तुवें सोडयलाय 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 दुस्मनाच्या पदवेतावन सगळ्या वायटातावन थोड्याच्या पदवेतावन तुवें म्हाका सोडयलाय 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 हालेलुया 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 सगळ्या बसचे घडी आमच्या कोंताय भायर काडया सगळी सांगात म्हणया वेळार सतमंता देवा सर्वपदवीधरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यावरी गर्भी समलो ओंकार मरियता जन्मलो पोन्स पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका कुर्सार सोडलो तो मेलो आनी ताका निकेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेला तो जिवंत जालो सर्गार सोडलो सर्वपदवीदार देवबापाच्या उजव्याक बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मनसुबी करूंक येतलो सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांच्या एकता पातकाचे वसणे कुडीचे जेवणपण सस्ताचे जीवित आमेन आमच्या पसर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां नमान बेकृपा मरलेले समितीचे संगता श्रम द सेवन्स टाइम फॉर द इश्यू जेजू भगवंत मरे दोच में आम प्यार खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बेकृपा
pemberlele sumitiche sangata srem de Steven Stein Father Jesu Bhagavantmai Devachmai Amapian Khatir Vinati Kar Adanim Shamar Chola man begar pemberlele sumitiche sangata srem de Steven Stein Father Jesu Bhagavantmai Devachmai Amapian Khatir Vinati Kar Adanim Shamar Chola महिमा बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या जाणीकले सांगता म्हणूया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिणामापासून साम चॅप्टर 8 वर्स 1 म्हणता सरेस आमच्या सुम्या कितले वर्ते नाव तुझे सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा आज मागे त्या नावान आमकां सुटका आनी सडवण हेळो आमची हस्कत काही उण्यापण जेजूच्या हातांत समर्पण दिवया प्रत्येक तरान आज आमी एंग्जायटी जांफरो खंयची वायट सकत आमच्या जिवितान काम करता जांफरो भिरांत कावचणी हस्कत काय अडकळ्यो जांफरो मुखार वचूंक जायना सलवणी आज मुखल्या पावडा पांय दवरता आसतना परतो आमी सकयल पडला भरचो अनुभव आमच्या जिवितान भोगून आसा हे सगळे समस्येत हांव जेजू मात्र आमकां सुटका आनी सडवण लाभूंक शकता इन्नर रूट्स कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंड अनकॉन्शियस माइंड आमी सुमेचे समर्पण दिवया इन्नर रूट्स आमच्या काळजा पडले घाय कोणे आमकां दुखयला अन्याय केला वायट केला कोणे आमकां घात केला आमचें नांव पाड केला जांफरो आमी हुद्द्यार आसतना आमकां सकयल गेला ट्रान्सफर दिता आसतना पयलो बरो हुद्दो आसलो आतां तुका सकलो हुद्दो मेळ्ळा निमाण हुद्दो मेळ्ळा जायते कन्फ्यूज आसाय जायते टेन्शनार आसाय आनी ते व्यक्तीचे रागार आसाय आज बक्षीस जेजूच्या नांवान देव तुका परतून त्या सुवातेर वयर काडटलो आज सुम्याचे मग तुका तूं खालतो कर परतून तो सुमी तुका उंच बारतलो आयिल्ल्या परिस्थितीर होंदवून राव नाका तुका उंच बारतले त्या सडवंदराचेर तुका उंच बारता सुम्याचेर पातयेणी दवर शांत राव परतून समस्येत जेजू तुका आज सुटका आनी सडवण प्राप्त करतलो दोनी हात आमचे वयर बारया सगळे जेंट्स सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सडवंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपणापासून या वेळा माग्या म्हज्या मोगाचें रोमन्स चॅप्टर 8 वर्स 31 म्हणटा की जर देव आमच्या पक्षान आसा तर तुजे विरुद्ध रावतलो कोण आसा आज माग्या प्रत्येक जॉन चॅप्टर 14 वर्स 27 म्हणटा की हांव तुका समाधान दितलो देव जावन आसा आज माग्या आज इस्रायलान चडचे झुगडे झूज आज सगळी कुशली राष्ट्र उसांबळ जाला जांफरो कितें मनोभेद थंड इरारे बेजारे तांचे मदें आसा युक्रेन रशिया उबारया मणिपूर उबारया प्रत्येक थंय ते चलचे उसांबळाय झगडी झूज मनोभेद थंड आमच्या कुटुंबांत अशेच कितल्या पुटी आज झगडे झूज उसांबळे हर एक दिसा उदिवन उरता आसा आज माग्या प्रत्येक आमच्या कुटुंबा खातीर आज आमच्या घराब्या खातीर आज समाधान आमच्या कुटुंबांत भुरग्यांनी सगळें आवय समजना आवय सगळ्या भुरग्यांक समजना गोबेलामध्ये मनोभेद थंड विंगाडपण दुबाव राग आज भावा भयणी मध्ये कोर्टान केस आज जाग्या खातीर वाट्या खातीर पैशा खातीर वर्सां आज आमी केसीन लोळटे आसा आज देवसरचे प्रेरण आमकां नाका त्या पवित्रात्म्याचे प्रेरणाखाल चलया जिवंत जेजू आराधना करता आसतना सम्या धाड तुज्या पवित्रात्म्या असले सगळे उण्यापण ल्हानशा 2 सण जाग्या खातीर 5 सण जाग्या खातीर एक ल्हानशा वाट्या खातीर वर्सां आमी झगडटे आसा आज आमचे भितर मनोभेद थंड इरारे बेजारे पयस सुदी ताचे तरी मनस्ताप आमच्या मोतींत आज आमच्या मोती समाधान ना पिडा आमच्या जैत वर्ते आसा हे सगळं मनस्ताप आमच्या जिवितांत भायर सुदी देवसराचे सगळे कुतांत्रां ताची उण्यापण ताची अडकळ्यो सगळे वायटपण आमकां सोडून सुदी म्हणून
दोन्ही आमचे हात वयर उबारया नेट्ट दोन्ही हात वयर पुरो जाला रे ओण्णा ल्हानसो मोठो प्राचित करया असले सगळं संकळतां सुटका मेळच्या खातीर सगळे लेडीज सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पतकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पतकाच्या पहिल्या कोरिंथीयांत 23:16 म्हणटा की आमकां तू देवाचें मंदिर देवाचो आत्मो तुजे भितर वस्ती करन आसा आज प्रत्येक तरान माग्या म्हज्या मोगाचें आज तूं जावं देवाचें मंदिर दोळे घडी थांब हात तुज्या काळजार दवर तुज्या ह्या देवाच्या मंदिरांत खंयची वायट संवय आज रास करता सगी राग द्वेष मोसोर गर्व बेबद्यापण ड्रग्स जांफ्रो विंगड ते आशा वोंदवण्यो नाका जाली पिंतुरां पळोवची जांफ्रो शिराप घालचो असली संवयो आमचे भितर रास करता आसा की आज माग्या आज देवतान आमी पयस सांगी वायट संवय आमचे भितर रिगोवन बसल्यात गी असले सगळे संकळ्यो आमचे तो सोन पयस सुदी जेजूच्या अमोलीक रक्त आमकां सुटका मेळ चित्र माग्या तुमच्या घराब्यान कोणी अस्कस जाला जाल्यार वायट संवय सांपडला जाल्यार जेजूच्या नांवान मागायचे दिसा प्रत्येक तरां असले अद्भुत आत्म्यातां वायट पदव्यतां आज तुमच्या कुटुंबात सुटका लाभून दी बेबद्यापणाचे आत्म्या काम करतात की जांफ्रो ड्रग्साचे आत्म्या काम करतात की अनिष्काळपणाचे आत्म्या काम करतात की राग असो दुबाव असो वायट शक्तीची पदवी काम करता की येवकरची दैवी सगद तुमच्या कुटुंबाचेर आज देवन येवं दी प्रत्येक जाकेवाच्या घरांत आयिल्लो जेजू जायरसाच्या घरांत गेल्लो जेजू तसो जेजू आज आमच्या कुटुंबांत येवच्या खातीर माग्या आमचे सगळे उण्यापण दोन्ही हात आमचे वयर उबारया प्रत्येक तरेन तिसऱ्या मिसऱ्या माग्या आमच्या कुटुंबांतले उण्यापण आज आमी खंयच्या संवयेंत आसा जाल्यार ह्या संवयेंत सुटका जोडून येवचे खातीर दोन्ही हात आमी वयर उबारून सगळे दादले आमी सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पतकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पतकाच्या परिपूर्ण साम 127 वर्स 2 म्हणटा की सकाळी तो रात मातशें तूं घाम गळयता आनी जोडटाय सगळे व्यर्थ असो देव आपल्या भुरग्यांक निदेन दितालो आज आमी जायत्यो जोडला आमचेले कांयच ना बिझनेस लॉस जाला जांफ्रो रिणार आसा लॉनार आसा आज जाग्याचेर घराचेर लॉन आसा ते फारीक करूंक जायना दिसान दीस आमी रिणान बुडते आसा आज सगळे आमचे रीण कश्ट इरारा जेजूच्या समर्पण दिव्या भायर वचून ट्राय करता जांफ्रो हायर स्टडी वचून ट्राय करता जांफ्रो आज पयशे ना आज कश्टांत आसा हे सगळे समस्ये जेजूचे युक्रिस्त जेजूच्या समर्पित करया ताची दैवी अनुभव करना परतून दोन्ही हात वयर बारया सगळे लेडीज वडातळा म्हणया
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची घोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपूर्णापासून. पांचवो मिस्य सगळे आमचो हात उक्ते दवरया आणि मागया. सकाळी तान येदो मनशेर त्या सुम्याच्या हजारपणा तुम्ही असल्या ताचे उतार आयकला, तुम्ही ताचे उतार आयकला. आज मागया ताची दैविक सकत आमचे देव नक्षत्र मागया. मागया आज सगळं तुमचे कुटुंब ॲक्ट्स ऑफ अपोस्टल चॅप्टर 16 वर्स 31 दंडोचे कृत्यान 20:16 वळी 30 आणि 1 म्हणटागी प्रत्येक तूं बचाव जाताले, तुझे घराणे बचाव जाताले. आज तुवें बचाव जावंक जाय, तुझे घराणे बचाव जावंक जाय, बचाव जावंक जाय. विश्वासान माग, विश्वासान तुवें बचावी जोड घेवंक जाय आनी कुटुंबांनी बचावी जोड घेवंक जाय. आज प्रत्येक जुवांप्रमाणे शुभ 15 वळी 7 म्हणटागी आयच्या दिसा देवाचे उतार म्हणटागी तू मुझे ते रावशी जाला. आज तू मुझे ते रावताय जाल्यार रावते जाल्यार खंडीत जावन तू आशीर्वाद अनुभव करून घेते. आवळा दोन्ही हात आमचे उक्ते दवरया. सगळे आमचे गरजो युट्यूबर हजारो लोक तुम्ही मागण्या पळोवन आसात, मात्र नाही कंटिन्यू तुम्ही लाईव्ह चॅट करते आसात. देव तुमच्या घरचे पावून दी, येवकरी सकत तुम्हाला स्पर्श करून द्या. वेळा स्पर्श करून दी. जावफर तू कष्टान आसाय, दुकान आसाय, रिणार आसाय, असं ते सांपडल्या भुरग्यांचे देणे ना. आज काजार सैरीक सोदूस थकोन गेलाय, कामा खातीर भायल्या गांवांत आसाय, तुजो एम्प्लॉयर ना, तुका एम्प्लॉयर आज मरण पावलो जांफरो, एम्प्लॉयर नासतना दीस करते बियान दीस करते आसाय. आज विजा मुक्ता ते आयला भिरांती तू दीस करते आसाय, परतून तुका भारत इंडिया घेवंक नाका. आज तू कष्ट नासाय, जेजू लागी माग, कित्याक एका उतरान सगळे घडोवंक साध्य आसा. त्या जेजूच्या पातयेन दवर, त्या जेजूच्या पातयेन दवर विश्वासान मागे वेळा. कित्याक लूक चॅप्टर 1 वर्स 37 म्हणटा की देवाक असाध्य म्हणले कितेंच ना. खंयच्या देशांत तू गेलाय त्या देशांत तुझ्या खातीर त्या देवाक एक काम दवरूंक साध्य आसा. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया वडतला हालेलुया हालेलुया हालेलुया. दोन्ही हात वयर बारया, दोन्ही हात हालेलुया हालेलुया हालेलुया. सम्या हांव पाती येता आनी वडतळ्यान आनी वडतळ्यान आनी वडतळ्यान आमची जबाब. सम्या हांव पाती येता. सम्या कामनातल्या हर एकल्या भावबिणा त्याच देशांत एक काम मेळूंक तुज्यान साध्य आसा म्हणून. सम्या आज पिडेन कांटाळटल्या हर एकल्या भावबिणा त्या पिडेतान सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून. हरी अस्कत केतो म्हाका सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून. हालेलुया. दोन्ही हात वयर बांद सांगात म्हणया. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. वडतळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. वडतळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हालेलुया, हालेलुया. सगळ्या मी बरव्या म्हणजे मग देवाचे उतार म्हणटा की आज प्रत्येक तरा मातेप्रमाणे शुभ वार्ता मॅथ्यू चॅप्टर 8:17 म्हणटा. मॅथ्यू चॅप्टर 8:17 असे पूर्ण झाले. इसाया प्रवादीन सांगले ते आमचो रोग ताणे आपणाचेर घेतले आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. हालेलुया. दोन्ही हात आमच्या वयर बारया, दोन्ही हात आमच्या वयर बारया. प्रत्येक सगळे म्हणा आमचो रोग ताणे आपणाचेर घेतले, आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले, आपले रोग ताणे आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले, आमचे रोग ताणे आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले, आमचे रोग ताणे आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले, आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले, आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली, आणि आमची पिडा शिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली, आणि आमची पिडा शिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली, आणि आमची पिडा शिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली, आणि आमची पिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली, आणि आमची पिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. ताच्या गायदोरी आम्ही बरी जाल्या, ताच्या गायदोरी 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 बरी जाल्या. हालेलुया, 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 हालेलुया. कोणा कॅन्सर असा मुखार या, जांफर कोणा किडनीची समस्या असा मुखार या, डिस्काची समस्या असा मुखार या, जांफर तुका चलोंक जायना, इवन गांठीन कठीण फटाफट जा नी रिप्लेस करी जमला मुखार येवळा. येवकरिस्तांतल्या जेजूच्या मुखार येवळा, येवकरिस्त सकत तूं अनुभव कर येवळा, येवकरिस्त पदवी अनुभव कर येवळा. तुझ्या दोळा दिसना मुखार येवळा. तुझा जांफर गैरे गैरे दिसा शाय म्हणल्या बरी आसा, दोळ्यान फुलायला प्रत्येक तरा उभ्या मुखार येवळा, उभा राव आणि मुखार येवळा. कितें सुमेची सकत अनुभव कर येवळा. ताच्या गायदोरी तूं बरी जाते, बरी जाले, ताच्या गायदोरी तूं बरी जाले, बरी जाले, बरी जाले. कोणा पाठीच्या कानाचें ऑपरेशन म्हणला ये जेजूच्या मुखार येवळा. कित्याक त्या सुम्या असाध्य म्हणलें कितेंच ना. उलो मार त्या सुम्या मुखार मनशाचे तात्कालिक मागणे जावन आसा, म्हणजे मगाचे मनशाचे उलोवणें तात्कालिक जावन आसा, देवाचे उलोवणें ते खरेंच जावन आसा. जे देवान जे कितें बासयला तो तुका दिवंक आशेवन आसा. जेरोमे चॅप्टर 30:17 म्हणटा की हांव तुजी पिडा बरी करतलो, हांव तुजे गाय पेकयतलो आनी तूं गुण करतलो, आनी तूं गुण करतलो, आनी तूं गुण करतलो, आनी तूं गुण करतलो. जेरोमे चॅप्टर 17:14 म्हणटा की सर्वेस्पर म्हाका बरो कर आनी बरो जातलो. तोंड दुखते कांटीन म्हणून सुरू कर, म्हणून सुरू कर, म्हणून सुरू कर. दोळे दांपणी म्हणून सुरू कर. त्या दाळ तुजी पिडा तो निकळून वेता ती कळोवंकच कळना. जांफरो PCOD प्रॉब्लेम जांफरो, आज गर्भान फायब्रोड आसा जांफरो, ट्युमर आसा जांफरो, जांफरो काही शिष्ट जांफरो, गांठ आसा जांफरो, जांफरो शिरेचे प्रॉब्लेम तुका चलोंक जायना, हात वयर मारूंक जायना जांफरो. सगळे तुजी पिडा अस्कत काय जेजूच्या मुखार बाळ. तुज्या घरान केस्तांव चलता, आज गौ सांबळ जाला, बायलू सांबळ जाला, झगडी जाग्या खातीर वांट्या खातीर हर एक घडी झगडी आसा. आज झगड्याचो आत्म देवसराची पदवी आमकां आमचे कुटुंब सोड पयस सरून दिया वेळा. हर एक भाव भयणीक समेची दैवी सक्त अनुभव करचो वेळ जावन आसा. आल्तारचे बावरी, जेजूच्या बावरी, आज कोण उबे रावलाय तूं खाली हातान पाटी वसूंक नसो, नसो, नसो. कित्याक जेजूच्या भोंवतणी उबे रावली हर एकली भाव भयणी बऱ्यापण जोड घेवन गेली. 12 वर्सां रक्तस्त्रावाची स्त्री बऱ्यापण अनुभव करून गेली. प्रत्येक कोड्याच्या पिडेन कुसलो व्यक्ती जेजू लगे आयलो तो बऱ्यापण अनुभव करून गेलो. तो सेम जेजू ह्या उंड्याचेर हजर आसा. सेम जेजू, सेम जेजू ह्या उंड्याचेर हजर आसा. ताची सगत मागून घे, ताची सगळं अनुभव कर, अनुभव कर, अनुभव कर. तू बावरतान घट जा वेळा, बावरतान घट जा. 38 वर्सां ताळेन पडून असतो व्यक्ती प्रत्येक जेजू तायले गेल्ल्या वेळा संपूर्ण गुण जाला. तो तसू जेजू, तसू जेजू. पातये, पातये, पातये. जांफरो तुझ्या गोवान जायते दुखायला, शेजारान तुका दुखायला. जांफरो काळजां जायते वचे घेवन हांगा आयलाय. जांफरो कितल्या आपणी ज्यूस नाका म्हूण चिंतलाय. आज तो जेजू तुका सोडयता आसा, तो जेजू तुका बरें करता आसा, तो जेजू तुका पुसता आसा. तो जेजू सांग रडो जेजू म्हण उलो मारे वळा. जेजू, जेजू, जेजू उलो मारे वळा. जेजू, जेजू उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मारते राव कांटीन उलो मार. बारतिम्या बरी उलो मार, उलो मार. बारतिम्या दोळा दिश्ट मेळटा पर्यंत सोडून हाताने उलो मार, उलो मार. दोन्ही हात वयर भार जाता जाल्यार तुका कशें मागूंक जाय तशें माग.
माग या वेळा कंटिन्यू मागा जेसू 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 आम्ही तुझ्या लगे आई लावून जेसू तुझ्या लगे आई लावून जेसू जेसू उला मारते राव काही तुका शिष्ट असा गांठ असा जे कोणी त्या बाहेर सून या वेळा अस्कत जाली शिरो घट जाऊन या वेळा अस्कत जाली शिरो घट जाऊन दी ताच्या किरणां तुका भलाकी मेळटा असा ताच्या किरणां कोणी रडोन दिवसा कोणाकी पडले नाका तुम्ही कांटीत उला मारते रावा तांगते आवाज बाहेर कडे उला मार शकरा बांतरा मारे ना मक्रांतला ಸಮಯಕ್ಕೆ ಸಕತ ಜೀವಿತ ಒಳನುದಿ ಅವಳ ದವಸರ ಅಧಿಕಾರನ ಅವಳ सोड ಯೋಚನವ ಯೋಕರ ಸಗತ ಸ್ಪರ್ಶ ಕರುದಿ दैवी सगत को स्पर्श करू दे त्याच्या किरणा भलाकी असा जेजूच्या किरणा भलाकी असा भलाकी देवसरा योकरस मग रावंग साधना पिढ्याच्या आत्म्या काळकाच्या पदवे उसामळच्या सत्ते हिरारा बेजर हाडेला खट्या स्पिरिता आज योकरस मग रावंग साधना कांटिनुला मारा वरती दैवी सगत तुम्ही देवाने त्या असा वेळा जेजू घेतलेला हात लावून तुझ्या मध्ये येते असा अनबकर वेळा अनबकर वडे मुठे राव जेजू तुझ्या मध्ये येऊन असा आपवडता असा जेजू स्पर्श करता असा जेजू तुझ्या मध्ये येते असा शराबारा बातारा मारे रे जेजू गुलाम मारलो कोणी खाली आता वसोना जेजू गुलाम मारलो हर एकलो बरोबर झोन घेता कंटिन्यूला मारते राव रते जेजू तुझ्या आईला कोण निराशपणे पाठी वसून आ जेजू समाधान दी जेजू खंत पैस कर जेजू त्याची खंत पैस कर जेजू त्याच्या मध्ये खंत पैसे सुधी वेळा जेजू चौदा सणाच्या पायांच्या गाठी जेजू बसवून वेळा वेळा तू उभे राहिला तुझे पाय फोल्ड करा वेळा फोल्ड कर जेजू चरवा जेजू म्हणते तुझे पाय फोल्ड कर साफर तुका दिमी मारून जाऊन आज जेजू घटाई दिते असा उला मारते राव बुरगिनातल्या भावनातील मागे आवळा प्रत्येक तरह तुझ्या गर्भात बुरग्याची प्राप्त चित्र मागे आवळा क्लेम कर जेजू माझं गर्भ आशीर्वादित कर तुझ्या मध्ये असा त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं हालेलुया होसाना त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं अनुभव कर जेजूचे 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 सगळं अनुभव कर वेळा अनुभव कर आज योकर सगळं अनुभव कर योकर पदवी अनुभव कर समेचे सगळं अनुभव करे वेळा समेचे सगळं अनुभव कर दैवी सगळं अनुभव करे वेळा
आत्महत्या म्हणण्याची आत्महत्या कुटुंबाचा भाई सोडून दे वेळा आपण गुण कर जेजू तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे वेळा तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे वेळा जेजू आपण गुण कर हालेलुया सगळ्या बंधनाचा सुटका मिळून तुका वेळा साफर उभे राहून जायना जेजू तुका सकत लाभेला वेळा जेजू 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 हालेलुया होसाना जेजू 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 आशीर्वाद आई लाव जेजू तान्यान आई लाव जेजू तुझी कृपा दे म्हण जेजू रक्ता नितळ कर जेजू रक्ता नितळ कर जेजू जेजू हात लाय हात लाय हात लाय हात लाय जेजू तो सरपदवेदार जाऊन असाय म्हणा जेजू तो सरपदवेदार सगळे मिळून जेजू तो जेजू जेजू तू सरपदवेदार जेजू जेजू तू सरपदवेदार जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार सगळे म्हणा त्या सरपदवेदार आराधना कर म्हणा तू सरपदवेदार ताजे किरणा भला की असा जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार जेजू तो गुण करना जाऊन असाय जेजू तू गुण करणार जेजू तू गुण करणार जेजू तो सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार जेजू तू सरपदवेदार धनी हात मोठे रवळा जेजू तू सरपदवेदार जेजू तो सरपदवेदार जेजू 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 तू सरपदवेदार जेजू जेजू तू सरपदवेदार हालेलुया हालेलुया होसाना गुण कर जेजू हालेलुया होसाना हर एक सगळं अनुभव करून जेजू हर एक सगळं अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे वेळा तुझी पदवी अनुभव करू दे जेजू तुझी पदवी जेजू हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना आराधना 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 महिमा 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 पदवी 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 हालेलुया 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 पाय फोल्ड करून जायनातल्या सुमार 14 जणां पायान बोळनातल्या सुमार 14 जणां येवकरिस्तांतली ह्या वेळा सकत वळून येयला त्यो कुडीन मात्र न्ही तो कंप्लीटली बरेपण तो पाय फोल्ड करून पळय जस्ट एक पाय उबे कर आनी एका पाय उबे रावन पळय चेक कर जेजू तुका बरेपण लाभयला येवकरिस्तांत जेजू तुजो रायट हात वयर भरून साक्षीदार जा तो रायट हात वयर भरून येवकरिस्तांत जेजूक साक्षीदार जा कोणाशे बोगळा हात हालय असो सुमार 25 जणां वयर आसात जरान ताळे पडून जेजूक अर्घा दिवया जरान अर्घा दिवया हालेलुया
म्हज्या मोगाच्या एवकरिस्ट आराधनाच्या वेळा सुमार 7 जाणां पाठीच्या कारणान दुख आसलो आनी पाठ अशी दुखताली की नाका हांगा बसया म्हणून बघताले नाकाच नाका एपडी घरा या म्हणून बघताले बट जेजू तुका एवढा कंप्लीटली बऱ्या पडला बेला कोणाक ते रायट हात वयर बरा नेट वयर बरा नेट वाव प्रेज द लॉर्ड ताळया पेटोवन जेजू अर्घ दिवया जोरान एवकरिस्ट जोरान ताळया पेटया जोरान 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 हालेलुया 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 हांगा येता सगळो आंग हुलप आसलो तुजो बट ह्या वेळा तुज्या आंगा एसी फिट केला थंड आसा कूल आसा म्हळ्यार कांयच प्रॉब्लम्स ना अशें बघून आसा तुज्या आंगांत हुलप सगळो गेला जेजून काडला अशें तूं बोगला जाला तूं रायट हात वयर बार समाधान तुका झाड एकल्या जेजू हात लायता आसा तुझ्या भयणीक जेजू आशीर्वाद केला आसता खाली आता नासतो नाही रिणाता सुटला बैता आसा हालेलुया सांग वडा मोण्या वडार दुनिया वयर वर म्हणतो राव हालेलुया हालेलुया आपण गुण कर जेजू आपण जेजू यागडी आपण जेजू आपण गुण कर जेजू हालेलुया हालेलुया Jesus, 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 Jesus. Call upon the name of Jesus. Jesus, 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 Yeshua, Jesus, दोन्ही हात तुझ्या तकलेर दवर जाता जाल्यार तुझ्या माथ्याच्या केसां बायची नाक्षी पर्यंत कितें पिडा आसा सगळी येवकरिस्तांतल्या मुळांत पडोवन दी आनी जेजूची दैवी सकत जेजू म्हज्या माथ्याच्या केसां बायची नाक्षी पर्यंत तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर म्हाका पवित्र कर वायटांतल्यान म्हाका निवार अंतराच्या काळोखाच्या वायट सकते म्हाका सुटकला पळय तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर जेजू आशीर्वादीत कर बेसांवांनी भर म्हणून आम्ही जाणकले म्हणे सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू म्हज्या माथ्याच्या केसांत हांव पांयाची नाक्षी पर्यंत आसर सर पिडा कावचणी भिरांत अस्कतकाय असमाधान उणेपण अडकळ्यो हिराराय सगळे पयस सरोन दे हालेलुया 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 जेजूच्या नांवान जेजूच्या नांवान हांव हुकम घालता हुकम घालता सर पिडा अस्कत काय उणेपण अडकळ्यो हिराराय म्हजेतन पयस सरोन दे म्हजेतन पयस सरोन दे म्हजेतन पयस सरोन दे हालेलुया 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 राईट हात आमचा वयर बारया
लेफ्ट तुमच्या काळजा दौऱ्या सगळे म्हणे सम्या जेजो सम्या जेजो सम्या जेजो सम्या जेजो या हातानं हांव मागता म्हज्या भुरग्यांचेर म्हज्या कुटुंबाचेर म्हज्या कुटुंबाच्या सणांचेर जेजो जेजो सगळ्या वाईटात हांव सगळ्या वाईटात हांव सगळ्या बंदगणीत हांव आमकां सुटका प्राप्त जावं दे हालेलुया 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 दोन्ही हात आमचे वयर उबारया एकडी ल्हानसो मोठो प्राचित करया म्हज्या मग फलां आनी परवाच्या दोन्ही कन्वेन्शन क्रमांक घ्या पावस ह्या सुद्दां पडना जावचे खातीर मात्र न्ही 2 दीस हारी बाबणी येवचे खातीर हर एकली बाबण पिडेत जावन कश्ट जावन वायट जावन जण सुटका आनी सडवण जोडून घेवचे खातीर मागया आमचे भुरगे तरणाटे पवित्र रत्नान भरचे खातीर सगळे दोन्ही हात वयर भरून सगळे स्तुती कर म्हणया हालेलुया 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 जेजू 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 तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान तुझ्या रक्तान श्रभात प्रभात प्रभारी मुखांतरा रक्तान नितळ कर तुझ्या रक्तान नितळ कर या 2 दिसा आशीर्वाद अभ्यासावा देवनावदी हारी लोक योगरस बोलतले समोर जाऊ दे तुझा आराधना करू स्तुती करू हालेलुया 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 नमान कृपा मरलेले समिती संघात आश्रम देव आणि सदैव फादर जेजो तुम्ही पैस तो स्वत राहिलात कोणाचे लँड सेल जायनातलो दोग जण लँडाचे प्रॉब्लेम जेजो पैस करतलो मुकऱ्या दिसांनी दिवंक आसले त्या जाग्याचे पैसे तुमकां फावत जातले हालेलुया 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 सुमार 18 जाणांक आमी बक्षीचे म्हणले तुमच्या मुतीत आज एक पातयणी आयला आणि बक्षीचे काळीज देवान दिला आज बक्षिया वरती सकत तुम्ही अनुभव करण्यात हालेलुया किती इले तीक कलसी एसिडिटी जातला देनपर बरे जेवले तुका एसिडिटी ना गॅस्ट्रिक ना जिजून कंप्लीटली बऱ्या पडला बेला कोणाक ते रायट हात वयर बऱ्या नेट वयर नेट नीट अशें हाले हात हाले कोणा बरें मोर देन 10 जाणांचे मिसळ ताळे पेटन आमी जेजू अर्घा दिवया हालेलुया हांगा येताना कठीण तकलीफ फडाफड असले आणि दळान काळो कायल्या बरे बघतले तसल्यांक जेजून आपण बऱ्या पडला बेला कोणाक ते नीट हात वयर बरा प्रेजरा ताळे पेटन जेजूक आमी अर्घा दिवया हालेलुया हालेलुया सकाळी ताण येदळ पर्यंत जायती बेसांवां तुवें जिवितान जेजून देवा खंयची ना खंयची बेसांवां कितलो बऱ्यापणी सकाळी येदो म्हणशी लाभला तुमचो रायट हात वयर बरा नीट सगळ्यांक जेजून आपण लागे इल्ले हात हालया पळय वा प्रेज द लॉर्ड जेजू जोरान ताळयो पेटोवन अर्घा दिवया जोरान हालेलुया हालेलुया तुमकां बरेपण मेळ्ळा वयाना तुम्ही कितें करूंक जाय फाल्यां येताना फाल्यां येताना एकला घेवन येवंक जाय हालेलुया आज राती एक आमच्या दाना मन बरे फाल्यां आनी परवा चित्र मागोवंक जाय हालेलुया प्रेज द लॉर्ड म्हणजे युट्यूबार आसले जण एकल्या बाबण्या जेजून वरती आशीर्वाद हजारो बाबण्याचे मागणे आज तुमकां पावला हजारो उपास आज तुमकां प्राप्त जाला मोगाचे न्हू देवाच्या उतराचेर आनी येवकरस पळवून जावं हालेलुया तिनी दिसा तुमचे हजारो लोक मागता उपास करणं आणि 3 दिसा हजारो लोक विनंती करता हे 3 दिसा वरती सकत येवकरिस्ता ताई तुम्ही अनुभव फाला तुमच्या पुताक दुवेक आणि पूर्व विशेष मागणे तरणाट्या खातीर आसतले हालेलुया सगळे आमी दिमी घालया निमाणे बेसावाक आमी तयार जावया येद्या वडा सक्र साक्रमेंता साष्टांग नमन करूया पूर्विल्ल्या त्या रूपा बदला नव्यो रीती आदार्या सल्वोन वेच्या अस्कत विश्व्या भावार्थाचे बोल दिव्या जसे बापाक तसेच पुताक उल्हासाने स्तुती जावं पृथ्वी महिमा सस्नाक एकस्ताळ्यान हसिता तुका दोगांय शास्पिरितान समसामी नावार्ता
आमची तकली भागोव्या त्या जेजू मुका जायरसच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जाकेवाच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जेजू ये जेजू घेऊन तुमच्या घरा वसा जेजू घ्या ताची बेसा ताची कृपा Arga tuka sumia Jesu. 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 Hallelujah. Hallelujah. Voices on hazard baby.